आज हम तो उससे बात ना करब, हम जाता नहीं। ये करे जा का गलती भल हमरा से बतावा हमके दुल्हनिया बनाला नहीं तो दूसर लेकर जाई जवनिया का मजा कोई दूसर कोई उठाई। हमर पीछे पड़ल बा हमरा जीजा जी के भाई। ये हो जान बतावा ओकर का नाम बा, ओकर मार के सर वर फोड़ दे जो तोहरे पीछे पड़ल बा हाथ धो के। तू जे बाइक में बैठा के पीछे रवा के घुमात बा ये बैगनवा सरवा यही हमरे पीछे पड़ल बा। का बे बैगन, हम तो के इतने दिन से अपना भाई सग भाई मान ली और तू हमरे ही मान के पटात बड़ा। ए भाई हमरा के माफ कर दे भाई, हमरा के ना पता रहल कि ये तोहरे माल बिया, नहीं तो आज हम आंख उठा के ना देखती। हमरा के माफ कर दे भाई, माफ कर दे। अबे सारे हमरे माल के दिखवा ना आंख उठा के, नहीं तो तुम्हारा आंख निकाल सारे। चुप।